त संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई। कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हूँ, हमर छत्तीसगढ़ में अभी डबल मीनिंग जो गाना बने हे, ओखर ऊपर विरोध चलत हे, ओखर नाराजगी जताए जात हे छत्तीसगढ़िया भाई मन के द्वारा से। तो संगवारी हो, ये सही होत हे कि गलत होत हे, और साथ ही साथ कतका झन कलाकार ह डबल मीनिंग में गाना गाए हे, ये चीज ला हमन जानबो पूरा विस्तार से। तो आप सब झन वीडियो में बने रहो, साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू भाई, काबर कि अइसने वीडियो हमेशा आते रहय और नवा नवा वीडियो के अपडेट मिलते रहय, तेखर पाय के। तो संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ में अभी डबल मीनिंग के जेन गाना बने हे, जतका भी अउ खोलत हे, उखर ऊपर विरोध चलत हे, वो गाना के विरोध करे जात हे। और जितना भी गाना यानी कि कलाकार हे, वो कलाकार से निवेदन भी करे जात हे कि भाई, आप मन डबल मीनिंग के गाना खोलव मत, काबर कि हमर छत्तीसगढ़ के परंपरा चीज ला, पारंपरिक चीज ला, हमर छत्तीसगढ़ के संस्कार ह खराब होवत हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ म जितना भी गाना हे, हमर छत्तीसगढ़ के जो सांस्कृतिक गाना हे, वो इतना जबरदस्त हे कि हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे बर देश परदेश तक के और विदेश तक के भी हमर छत्तीसगढ़ के नाम ह होथे। मगर हमर छत्तीसगढ़ म कुछ लोगन मन व्यू पाए के चक्कर म, कमेंट पाए के चक्कर म, लाइक पाए के चक्कर म, कुछ रुपया कमाए के चक्कर म डबल मीनिंग के गाना गा के हमर छत्तीसगढ़ के संस्कृति चीज ला, हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक चीज ला बदनाम करे के कोशिश करत हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, कुछ कलाकार मैं कह नहीं सकूँ, काबर कि एक चीज मानथों मैं ह, जो गलत रहिथे, वही गलत चीज ह ज्यादातर वायरल हो जाथे। संगवारी हो, जेन गाना जो गवैया होथे, यानी कि जो कलाकार होथे, वो कलाकार ह गाना तो गा देथे, मगर सबसे ज्यादा वायरल करैया हमर छत्तीसगढ़िया भाई मन ही होथे। आप मन ला बुरा जरूर लगही भाई, मगर ये चीज ला आप मन ला बताब म मैं थोड़ा से संकोच जरूर हूँ, मतलब मोला खुद खराब लगत हे। मगर एक चीज बताना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़िया भाई मन, हमर छत्तीसगढ़िया के जो रहैया हे, वो मन छत्तीसगढ़ी जो डबल मीनिंग के गाना होथे, ओला डीजे म, शादी म, बिहाव म, छट्ठी म, छेवारी म, अउ कुछ भी जो माहौल होथे, जो पार्टी होथे, ओमा बजाथे, अउ वही बजाए के बाद म ओहा वायरल हो जाथे, अउ उही म लाइक, उही म कमेंट, उही म 2-4 रुपया कमवा देथे गायक ला। अउ उही जो कमई होए रहिथे, उही ला देख के अब मैं दोबारा फिर बनाओ, ऐसे ओखर हिम्मत हो जाथे। तो छत्तीसगढ़िया भाई मन भी जितना भी जो डबल मीनिंग के गाना ला सुन के वो वीडियो ला, वो गाना ला वायरल हो जाथे, वायरल करथव आप सब झन, वो चीज ला थोड़ा से गौर करिहा भाई, काबर कि हम सब झन अगर नहीं सुनबो तो वो दोबारा गाना नहीं बनाए वइसन। काबर कि भाई हमन सुनत हन तभे ओखर गाना वायरल होवत हे, एखर पाय के। साथ ही साथ यहू बात हे भाई, जेन गाना बनैया हे, जो कलाकार हे, उखर से भी गुजारिश करहूँ, निवेदन करहूँ हाथ जोड़ के, काबर कि जो डबल मीनिंग के जेन गाना होथे, वो गाना ला भाई हमी भर मन नहीं सुनन, हमर दीदी, बहिनी, भाई और साथ ही साथ नोनी, पिचका, सियान, जवान सब्बे सुनथे, अउ हमर महतारी मन घलो सुनथे, अउ उही सुनथे। एखर पाय के आज हमर छत्तीसगढ़ म डबल मीनिंग के गाना ला विरोध करे जाथे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो हमर छत्तीसगढ़ के कल्चर हे, वो कल्चर के अंदर म कभू ये चीज नहीं हे कि डबल मीनिंग के गाना गा के हमर कल्चर ला खराब कर दे। आज ओखरे विरोध चलत हे हमर छत्तीसगढ़ म। साथ ही साथ यहू बात हे भाई कि हमर छत्तीसगढ़ के जेन कल्चर हे ना, वो विदेश म, वो दूसर राज्य म इतना ज़्यादा पॉपुलर हे, इतना ज़्यादा फेमस हे, और हमर छत्तीसगढ़ के जेन नाम हे ना, वो एकदम हाई लेवल म हे कि छत्तीसगढ़ के संस्कृति ह और संस्कार ह इतना ज़्यादा बेहतरीन हे, जैसे चाही के। मगर कुछ कलाकार जेन हवय, वो ह डबल मीनिंग के गाना गा के पूरा वायरल कर देथे, डबल मीनिंग के गाना गा के पूरा बदनाम करे के प्रयास करथे। जबकि डबल मीनिंग गाना पहिली गाए रहिथे, ओला एक आध दो बार अउ चेतावनी दे दे रहिथे, तभो वो डबल मीनिंग ही गाथे। अउ गाए के बाद विरोध कुछ लोगन मन करथे, ओकर बाद भी ओकर अतका हिम्मत हो जाथे कि मोर दूसरा पार्ट अभी आही, ऐसे बोलथे। मगर एखर पहिली आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जैसे गुरु वैसे चेला होथे। आप मन ला यहू चीज बतात हूँ भाई, कुछ लोगन ला खराब जरूर लगही, मगर जैसे कि उदाहरण के लिए भाई, ये गाना जेन अभी आए हे हमर छत्तीसगढ़ म, टूरी के बड़े बड़े हे, एखर ऊपर कुछ ज़्यादा लोगन मन नाराजगी जतात हे, ओखर विरोध करत हे। ओखर पहिली अब मैं बताना चाहत हूँ, अब जोन गाना आए रहिस हे टूरी के बड़े बड़े हे किशन सेन जी के, वो गाना ह 25 म आए हे, यानी कि 2025 म 13 मई के आए हे संगवारी हो, यानी कि 3 हफ्ता होवत हे। मगर एखर पहिली डबल मीनिंग के जब बात आथे, त डबल मीनिंग म संगवारी हो, नई खुलत हे ताला ह, ये 2023 म आए हे संगवारी हो, 19 दिसंबर को। साथ ही साथ नंबर म बात हे ये पीरित वाली रानी पिया दे मोला पानी, यानी कि संगवारी हो, एखर सोचबे त ये पिया दे मोला पानी के बारे म अगर कुछ बात अगर इधर उधर सोचहू संगवारी हो, त एहू ह डबल मीनिंग म आथे मोर ख्याल से, जहाँ तहाँ जो 2017 म 9 जनवरी को आए रहिस हवय ये गाना ह, और ये मया पिक्चर म आए हे, और अनुज शर्मा जी, प्रकाश अवस्थी जी और रीमा सिंह और एक हवय प्रीता जैन जी जो ये गाना म काम करे हे, गाना ला जो निभाए हे एमा, ठीक हे, यानी स्टार कास्ट के रूप म। तो ये गाना आए हे कतका म? 2017 म। अब मैं बात करत हूँ भाई, और फिल्म के का नाम हे? मया, ठीक हे, मया फिल्म में गाना चले हे। साथ ही साथ रात कन बत्ती बुझाजे वाले कुछ गाना चले रहिस इहीच फिल्म, माने खटिया म आना बत्ती बुझाना वाले भी, जो कि 2016 म आए हे संगवारी हो, 16 दिसंबर के। मया जो फिल्म हे ओमा चले हे गाना ह, एहू ह मोर ख्याल से डबल मीनिंग म हवय। साथ ही साथ एहू बात हे संगवारी हो, कोन मारे बम्बू मैं नइ जानव, शिवकुमार तिवारी जी के, जो कि 2020 म 13 अप्रैल को ये गाना आए हे, एहू ह डबल मीनिंग म हवय। साथ ही साथ अब बताथंव भाई, अब आ गए टूरी के बड़े बड़े हे, जो किशन सेन जी के गाना हे, जो कि 25 म आए हे, 3 मई, 3 हफ्ता पहिली। मैं ये सब ला बतात हंव जरूर, मगर मैं किशन सेन जी के समर्थक या सपोर्ट नहीं करत, आप मन सोचिया मत। किशन सेन जी ह बहुत गलत करे हवय, जो टूरी के बड़े बड़े हे। और साथ ही साथ अगर किशन सेन जी ह कोई बात बोलत हे, कोई प्रूफ देवत हे कि मैं एला बोले हंव, ओला बोले हंव, ए मेरन ला देख के मैं ह, मतलब, गाना बनाए हंव, त जोन कैमरामैन होथे, वो कैमरामैन ह दूसर जगह ल देखा देथे। ये बहुत बड़े गलत हे। और जितना भी डबल मीनिंग म हमर छत्तीसगढ़ म जो गाना खुले हे, ओकर मैं खुद विरोध करथंव। छत्तीसगढ़ी डबल मीनिंग म गाना नहीं बनना चाही। साथ ही साथ भाई, ये मोर बताए के मतलब ये हवय कि ये गाना जो हे डबल मीनिंग के, वो बहुत पहिली के चलत आवत हे। ये बहुत बड़े सोचे के बात हे। तो जितना भी विरोध करइया भाई हे, उहू से मैं निवेदन करहूँ कि भाई, शुरू से ही हमन जेन कल्चर हे हमर छत्तीसगढ़ के, वो कल्चर ला खराब करत, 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 करत किशन सेन तक के आ गए। संगवारी हो, ये चीज, किशन सेन जी जो करे हे, वो बहुत गलत करे हे। और किशन सेन जी से भी मैं व्यक्तिगत भी अनुरोध करहूँ कि डबल मीनिंग में आप गाना मत गावाव, काबर कि हमर छत्तीसगढ़ के हर लोगन, यानी कि महतारी, बेटी, बहिनी और हर, मतलब कि जितना भी घर के सदस्य हो, सब सुनथे, चाहे वो ह छट्ठी में होय, छेवारी में होय, चाहे वो बिहाव में होय। तो संगवारी हो, फिर भाई, डबल मीनिंग के जेन गाना होथे, वो गाना मत खुलय छत्तीसगढ़ में, और जेन विरोध करत हे, वो बहुत अच्छा करत हे। हम सब झन ओखर समर्थन म हन, सपोर्ट म हन। अब बात करत हंव भाई, हमर छत्तीसगढ़ के कतका कलाकार के ऊपर एफआईआर होए हे, यानी कि कतका कलाकार के ऊपर एफआईआर होवत हे। त मैं सिर्फ सुने हंव भाई, मोर पास तो सबूत नहीं हे। लगभग मोर जानकारी म 22 कलाकार के आसपास म ओखर नाम म एफआईआर होही, ऐसे सुनती सुने हंव। ठीक हे, तो भाई ये रहिस फिर हमर छत्तीसगढ़ के जो डबल मीनिंग के ऊपर जो विरोध करत हे, डबल मीनिंग के गाना के ऊपर जो नाराजगी जतात हे ओखर बारे म। तो आप सब झन फिर डबल मीनिंग म गाना मत बनाओ, जितना भी कलाकार हे ओखर से अनुरोध करहूँ। साथ ही साथ जो छत्तीसगढ़िया भाई हे, जो सुन के वायरल कर देथे, ओखर से भी अनुरोध हे भाई कि सुनव मत डबल मीनिंग के गाना ला, बल्कि ओखर विरोध करव, जेकर से कोई भी कलाकार ह डबल मीनिंग गाना बनाए से पहली ओहा एक बार सोचय, ऐसे हमन कह सकथन। त संगवारी हो, फिर जानकारी कैसे लगिस, एला कमेंट म बताहू, और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू भाई, ऐसने वीडियो देखे अउ जाने बर। अउ मोर अगर कुछ चीज़ ह गलत होही, तेला कमेंट म जरूर बताहू, और साथ ही साथ कोन कोन आदमी ह, मतलब कि ये वीडियो ल देखे हो, ओला भी, अउ कैसे लगिस, एला भी कमेंट म बताहू। तो ओतका म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।